बहुत वेट के बाद ना वो टाइम मिलिस हे हमला जाए के लिए, है ना? लगभग एक महीना, एक महीना ना? एक महीना के बाद जाए के टाइम मिलिस हे, तो जाए बर लगही। और थोड़ा से मन में डर भी है कि पता नहीं का होने वाला है करके। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े वाला प्रणाम है और छोटे भाई बहिनी मन ला बहुत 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 सारा प्यार। तो संगवारी हो, फाइनली आज जो है ना तिहार जो है समाप्त हो चुके हैं पूरा तरीका से, पर इतना ज़्यादा सुन्ना सुन्ना से लगत है ना, काबर कि पूरा त्योहार समाप्त हो, इतना दिन ले मस्त लगत रहिस हे, बहुत अच्छा लगत रहिस हे। एक के बाद एक रोजाना 5 दिन से, 5 दिन से पूरा त्योहार मनावत रहिस हे। धनतेरस, नरक चौदस, भाई दूज, गोवर्धन पूजा, लक्ष्मी पूजा, है ना, मस्त बहुत अच्छा लगत रहिस हे। पर का चले गए, अब त्योहार समाप्त हो गए, तो इतना सुन्ना लगत कि कुछ भी चीज़ ना, मतलब कि करेच के मन नहीं लगत हे, ऐसे लगत हे एकदम बस आलसी आलसी टाइप लगत हे। कुछ भी काम करे के मन नहीं लगत हे। ओकरे कारण ना आज जो ब्लॉग के स्टार्टिंग है और मॉर्निंग से भी नहीं करे हों मैं, है ना, सीधा एदे अभी शाम से करथों कि नहीं, चलो मोर संगवारी मन के साथ बातचीत कर लिया जाए, ऐसे करके, है ना। तो अभी हो गए शाम कुन के समय संगवारी हो, डले हों चाय। देखो दोपहर के पूरा बर्तन ह रखाए हे, पर ये जमेच नहीं है, मात्र मोर आलसी के कारण। काबर कि ना मोला कुछ करेच ला ही नहीं भावत हे, ओकरे कारण ये सब काम मन ऐसी रखे रखे हवे। तो चलो फिर ये काम ला फटाक से करत। तो संगवारी हो, अभी कपड़ा ला फोल्ड करे के लिए आ गे हों, तो चलो वीडियो ला थोड़ा से स्पीड कर लेथन, है ना। तो ये जगह मम्मी से मैं ह बात बात करत रहे हों कि हल्का साड़ी पहनबे तो थोड़ा ज़्यादा अच्छा लगथे, मतलब वजन वाले ज़्यादा अच्छा नहीं लगे करके, वही बारे में हमन मम्मी अम्मी हमन डिस्कस करत रहे हैं। शाम कुन के काम हो गए, मतलब कपड़ा वपड़ा जो फोल्ड करत रहे हों ते मन ला, और ये आ गए दुकान ले। आँख नहीं आ, ऐसे देखा मोला। ब्लॉगिंग चालू कर रहे हैं? ताजी। हाँ? मैं सोचा था आज ब्लॉगिंग ये नहीं करे करके। आज इतना मही लागत रहिस ना, तिहार मन से समाप्त हो गया था। अब आप मया दुलार नहीं देवत हो करके और ज्यादा ये हो गया। डिमोटिवेट। तो संगवारी हो। संगवारी हो, आप मन ह मया दुलार दे दे करो भाई वीडियो में थोड़ा से। हाँ, अउ हाँ संगवारी हो, जे संगवारी मन सब्सक्राइब नहीं करे हो अभी तक हमर चैनल, तो प्लीज सब्सक्राइब कर दे करो भाई। कैसे जी? हाँ। अउ घंटी ला, नहीं लगे भाई। हाँ, घंटी ला भी दबा दे करो, ताकि जब हमर नवा वीडियो आही ना, तेकर नोटिफिकेशन ना तको अपन के पास में पहुंच जी। कैसे जी? फटाक ले जाए, फटाक ले। हाँ। तो संगवारी हो, एहा तो घूमे फिरे बर जाने वाला है, अभी एकर दोस्त कोई आने वाला है बे, तेकर साथे जाही बाहर। अउ मैं ह बनाहूँ शाम कुन के सब्जी। नहीं बना? बना, सब्जी तो बना, फोन आ गए। ये देखो, फोन भी आ गए ओकर। तो आज बनने वाला बरबट्टी के सब्जी। हेलो, हाँ भाई। हाँ। तो जात हस? हाँ, कैसे करो? दया मया धरे रबे। दया मया तोला पता है सर, का दया मया चाहिए? दया मया धरे रबे बड़ा है। वो नहीं है, मोबिक के पास दया मया नहीं है। तो काकर पास है? बाय बाय। बाय बाय। तो डिमांड पूरा नहीं करो पक्का। वाह। पति देव तो चले गिस हे अपन दोस्त के पास में, ताकि कुछ अर्जेंट काम से आत रहिस ओकर दोस्त ह, और नया दोस्त हरे, मतलब बाहर से आत हे, तो ओला पता नहीं यहाँ के कुछ जरूरी काम है, तेकर वजह से चले गए वो बताए के लिए कुछ जगह ला। तो अभी मैं तोड़ने वाला हूँ बरबट्टी के सब्जी। चलो फटाक से एला तोड़ लेथन। बरबट्टी और आलू के सब्जी और ए तरफ रखा गए चावल। ले आ गए। तोला पाके चिंता नहीं, हाँ? डरे नहीं है कोनो बात के। बस अतकेच गाहूँ। अरे, तुम्हारे गाँव तेरे एकदम इंप्रेशन भी चालू कर दे रहे हैं। अच्छा, आगे जी। बाबू ह का खाना बनावत हे? तेर बाबू ह खुदे खोल के देख ले। मोर बाबू ह दिखाही ता। अच्छा। ये खाना खाया? आपके बाबू ने खाना नहीं खाया क्योंकि आपने ना, मैं कुछ मंगाई थी। ओ बाबू, तू तो मंगाई थी ना, वो नहीं मिला। हाँ। हाँ। झूठ मत बोल। ओ। सही बताना, सही बताना। संगवारी हो, हमन निब्बा निब्बी नो हरन। तो काय हरन? हमन हा तो तुम पकड़ तो चावल डाल। लाइसेंस वाले, लाइसेंस वाले। हाँ, वो डब्बा का चावल है, ना, मोबाइल है, डब्बा का चावल है। निब्बा निब्बी मन कैसे बोलते हैं? मेरे बाबू ने खाना खाया, ऐसे बोलते हैं। अच्छा, क्या बोलते हैं? मोटी, खाना खा। ऐसे हमन निब्बा निब्बी बन के हमन ये लाइसेंस मिले हैं, ऐसे नहीं मिले हैं। ते पहले बता ना, मैं मंगाया कि ना? नहीं लाया बाबू, नहीं लाया। बता ना तू। हाँ? लाऊं, लाऊं। ते कोई डिमांड कर, मैं नहीं लाऊं? नहीं, अभी गरम लगेगा। तोर ले नहीं लाऊं। मोर बेबी के लिए लाऊं। ते छुआ तो ठंडा लग रहा है, तो गरम लग रहा है। ये होगा का? तबीयत खराब है? नहीं खाना है अब, नहीं खाना है। नहीं, मतलब ते बाहर से आज ठेकरा खाने लगा था। नहीं, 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 अब नहीं खाना तोला। एकदम गरम है, लग रहा है ताप के एकदम। नहीं, मैं बने हूँ। तबीयत खराब हो गई, वहाँ बुखार हो गए। संगवारी हो, कल हो सके ना तो हमन हा फिर से डॉक्टर के पास जाने वाला हन। काबर जाबो तो ओला बाद में पता लगही आप मन ला। काली जुवार के ब्लॉग ब्लॉग आही ना, तेमा पता लगही काबर। हाँ। ठीक है? हाँ। काली जुवार के ब्लॉग में आप मन ला पता चल तो जाना जरूरी भाई। हमारे को बहुत ज्यादा जाना जरूरी है हमारा। हमन बहुत वेट के बाद ना वो टाइम मिलिस हे हमारा जाए के लिए, है ना? लगभग एक महीना, एक महीना ना? एक महीना के बाद जाए के टाइम मिलिस हे तो जाए बर लगही। हाँ, हमारा टाइम नहीं मिलिस नहीं, डॉक्टर मन दे रही इसलिए। तो भाई तो काली जुवार के ब्लॉग में देखे बर आप मन ह झन भुलाहू, ठीक है जी? यस। ते मन में डर भी है कि पता नहीं का होने वाला है करके, है ना? तो बिल्कुल आप मन वीडियो बने रहो। और जितना मन में एकर डर है, उतना ही मन में ओकर से दोगुना मोर मन में डर है। एक मन में ज्यादा डर आवत है वो एकदम। का होई, का होई करके। डर लगथे जी, वाकई में। है नहीं? तो देखो संगवारी हो, आज बनात हे बरबट्टी आलू। ये मोर सब्जी बन के हो चुके हैं कंप्लीट, बन गए हवे। और ये देखो, एला बोलत रहिस हे पति देव हा कि एकर फेवरेट लाहूं करके, वाकई में वो बहुत ज्यादा फेवरेट है। और पता नहीं प्रेगनेंसी में कितना ज्यादा खाए की इच्छा लगती है, इतना सारा खा खा के खुदे गोलगप्पू हो गए हूँ। इतना मोर फेवरेट बन गया। फेवरेट पहले पता है, मतलब ना, मैं पहले नहीं खात रहे ऐसा गुपचुप वाला, बट मैं खाय ल धरे हूँ वही 9वीं 10वीं से ही जो खाना स्टार्ट हुई थी, इतना खाता हूँ, इतना फेवरेट बन चुके हैं मोर तो ये है ना। तो पापा, मोर और पति देव के तीनों झन के लिए है, और मम्मी तो एला नहीं खाऊं बोलिस हे, मतलब कुछ भी चीज नहीं खाऊं बोलिस हे मम्मी। मम्मी ना मतलब बाहर के खाना में सब चीज में इंटरेस्ट नहीं है ओकर कारण, और हमन ला पापा मोला एला तीनों झन ला इंटरेस्ट है। अरे यार, गैस ला बंद कर ही भुला दूं। देखो, यहाँ पे रेगुलेटर बंद कर देना चाहिए। तो चलो, फाइनली खाना पीना तो बन गए। चलो चलथन अब। अभी बजत हे 9 बज के 7-8 मिनट जो भी रहा। टाइम देखने नहीं आता? हैं? टाइम देखने नहीं आता? आज और खाना में है दाल भात, नहीं, दाल ए डाहन है और भात ए डाहन है और सब्जी में बरबट्टी और ए आर्मी वाले अचार हरे। खाना पीना खाए के बाद अभी चलत हे गुपचुप पार्टी। एकर ले गुपचुप पार्टी भैया, कभी भी डिमांड पूरा कर देथे, पूरा करे लगथे तहाँ। अभी संगवारी हो बजत हे रात के 10:30। देखो, गुपचुप ला बना के रख भी डरे हे। कौन खाही अतका ला? तें खाबे? रीना देवांगन खाही। संगवारी हमन, मतलब मम्मी पापा मन खा ले हे, मम्मी पापा मन खा के अभी देखत हे टीवी। एमन देखत रात को हाथ बजत हे, कितना बजत रे? 10:30। हाँ। 10:35। कैसे मम्मी? रात के 10:35 होवत हे, देखो इतना समय धारावाहिक देखत हे हमन दोनों के। चल गुपचुप चैलेंज करबो? चल। भाई के नहीं करन, तोर से हार जाहूं मैं। हाँ। संगवारी हो, गुपचुप बन के तैयार है, तब मैं सोचत हूँ कि गुपचुप चैलेंज कर देथन करके। फाइनली गुपचुप पार्टी भी हो गया, बड़ मजा आथे मोर। गुपचुप ऐसे लगथे ना कि खाना ल छोड़ देतिस, बस इच्ची बस ला खातिस। कैमरा चालू करते ही बकबक चालू। ओ, मैं बकबक नहीं करत हूँ, वाकई में ना एकदम मस्त लगथे। तो संगवारी हो, आज की वीडियो बस ऐसे ही छोटे से मोटे बना दे रहे हैं भाई। हाँ। है ना? काबर कि ना आज एकदम शांति शांति लगत रहिस ना, तो मतलब आज मन थोड़ा अच्छा नहीं लगत रहिस हे। दूसरा बात, त्योहार बीते के बाद एकदम शांति शांति भी लगत रहिस हे। तो ब्लॉग भी करे के मन, लेकिन इत्तेफाक से बन गए ब्लॉग छोटे मोटे बना दे हैं। तो आज की वीडियो बस इतना दूर तक रही संगवारी हो। रात भी बहुत ज्यादा हो गया, अब का चीज करबो ब्लॉग, बताओ ना आप मन। हाँ, तो वीडियो पसंद आ गई होही तो वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट और चैनल ला सब्सक्राइब। प्लीज संगवारी हो, हमारे चैनल ला ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो और सब्सक्राइब करो, हमन ला आगे बढ़ाओ। और वीडियो पसंद आ जाथे तो आगे भी शेयर कर दे करो संगवारी हो। हाँ, तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।